रहीम मा नाम हफीज़ुर रहमान दा दे एमफिल केमिस्ट्री नन चे मुझे कुम टॉपिक रावड़ा दा कुम टॉपिक पर डिस्कस को आगा चे कुम टॉपिक ता आदा स्टिचोमेट्री नो स्टिचोमेट्री चिश्ता वेलाइसी और स्टिचोमेट्री चे कंडीशन दा अब मुझे मुकम्मल तफसील सरा नन बयान को नो स्टिचोमेट्री स्टिचोमेट्री दादे कम्बिनेशन दा दादे दे दो लफ्ज़ो मजमुआ दा चे स्टिचो मीन्स एलिमेंट और मेट्री मीन्स मेजरमेंट्स। नो दे स्टिचोमेट्री चे को माना दा मुरसरा measurement of elements in the balanced chemical equation, measurement of elements in the balanced chemical equations. नो देता स्टिचोमेट्री होता वेलासी दा दे स्टिचोमेट्री वर्ड्सिंग माना दा दे लफ्ज़ों माना है जे कुम कड़े दा दाई दे कुम दा उस मुझे मख्ता तफसील सरा बयान को नो स्टिचोमेट्री is the branch of chemistry which deals with the study of quantitative relationships between reactant and products in the balanced chemical equation, equations. नो दे तमुरा स्टिचोमेट्री वेलाइस नो स्टिचोमेट्री दादी केमिस्ट्री आगा यो शाखता चे दे बैलेंस केमिकल इक्वेशन चे दे रिएक्टेंट और दे प्रोडक्ट्स क्वांटिटेटिव रिलेशनशिप स्टडी को क्वांटिटेटिव ना मुराद दादा चे दो रिएक्टेंट चे प्रोडक्ट ता कन्वर्ट कीड़ी चे छोरा मिकदार चे रिएक्टेंट ता इगा मिकदार चे बा प्रोडक्ट जोड़ी नो दा डिफिनेशन मुरा यो एग्जांपल सरा बयान कवन वाड़ू ता गोरा एग्जाम्पल कार्बन दा ऑक्सीजन सर अमल वो की नदन जोड़ सी कार्बन डाइऑक्साइड उस मुझे सर कार्बन चिकुम दा 1 मोल ना नो दा हम मुझे सर ऑक्सीजन 1 मोल ना नो कार्बन एटॉमिक मास चिकुम दा मुझे सर दे 12 बराबर दा नो 1 मोल चिकुम दा मुझे सर 12 ग्राम बराबर दा मोल टॉपिक दे बाद रवान दा che मुझे दिक्कला वो एलिमेंट वाल या देव सब्सटेंस वाल एटॉमिक मास कला ग्राम तवाड़ो नो इगा त मुझे मोल वेलाइस नो लिहाजा कार्बन एटॉमिक मास चे कुम दा 12 ग्राम दा चे देवो 1 मोल बराबर दा ऑक्सीजन मॉलिक्यूल दा नो ऑक्सीजन मॉलिक्यूल चे कुम दा दे मुझे सर वो ऑक्सीजन एटॉमिक मास 16 दा नो चिकला द्वसी नो दिन राइसी 32 ग्राम नो दिन पता वाला के दला दादे 32 ग्राम बराबर दा नो दे टोटल एटॉमिक मास मुझे सर चोरा राजी 44 ग्राम राजी चोरा रहा 44 ग्राम उस पर मुझे प्रोडक्ट तरह सु दे तो मुझे वेला सु रिएक्टेंट होता वेला सु दे तो मुझे वेला सु प्रोडक्ट नो
कार्बन मुझे सर एटॉमिक मास 12 दा अच्छा दा मुझे सर 1 मोल बराबर दा नो डियर स्टूडेंट कंफ्यूज दी सर दालता 1 मोल दा 1 मोल दा दालता 2 मोल राजी ना नो दालता मुझे सर कार्बन एटम दा ऑक्सीजन चकुम दा मॉलिक्यूल नो लिहाजा दा द्वारा सर मिलाव सिली दी दा दे 1 मोल बराबर दा 2 मोल नसी रादला नो देव जना दे कार्बन एटॉमिक मास 12 दा 12 ग्राम दा ऑक्सीजन चकुम दा 32 ग्राम बराबर दा नो दा टोटल एटॉमिक मास चकुम दा दे 44 ग्राम बराबर दा नो दी तो मुझे वेला सु प्रोडक्ट चो तो वेला सु प्रोडक्ट तो वेला नो उस मुझे खपल डेफिनेशन तरफ तराजो स्टोइचियोमेट्री आगा क्वांटिटेटिव रिलेशनशिप्स द रिएक्टेंट और द प्रोडक्ट चेकला द रिएक्टेंट द प्रोडक्ट बराबरी वो बैलेंस केमिकल इक्वेशन चे नो दे स्टडी कौनता मुझे स्टोइचियोमेट्री वेलाइस योरती बेहतर रिपीट कहूं दे वो बैलेंस केमिकल इक्वेशन चे द रिएक्टेंट और द प्रोडक्ट चे कुम मिकदार दा का आ मुझे सर मोल लिहाज सर वाखलू का मुझे ग्राम लिहाज सर वाखलू या मुझे सर द एटम तादाद सर वाखलू चे कल द रिएक्टेंट द प्रोडक्ट बराबरी नो द दासे स्टडी कौनता मुझे स्टोइचियोमेट्री वेलाइस उस सवाल पैदा की चे द स्टोइचियोमेट्री चे द बैलेंस केमिकल इक्वेशन वाले फॉलो की यानी मुझे बैलेंस इक्वेशन वाले डिस्कस को दी वजह ना अक्सर मुझे सर इंडस्ट्री चे कारखानों चे फैक्ट्री चे चोर मुझे सर रिएक्टेंट इस्तेमाल से इगावर प्रोडक्ट मुझता पचारे इगावर प्रोडक्ट मुझता रखी दासी नदी से नीचे मुझे सर रिएक्टेंट में कम इस्तेमाल करी प्रोडक्ट मुझता ज्यादा रखे ना चोर रिएक्टेंट मुझे इस्तेमाल करी इगावर बा मुझे सर दा प्रोडक्ट रखी जगह चे मुझे वा ला वेले वा ला ऑफ कंजर्वेशन ऑफ मास नो दे ला मुताबिक energy mass is neither created nor destroyed but it can change from one form to another mass मुझे सर न तबाह कीजिए न फना कीजिए न पैदा कीजिए न फना कीजिए बल्कि वो फॉर्म ना बल फार्म तो चिकुमदा चेंज कीजिए नो टोटल मास चिकुमदा आ मुझे सर सेम उस मुझे सर द स्टोइचियोमेट्री कंडीशन चिकुम स्टोइचियोमेट्री बा कंडीशन वाई चिकुम कुम कंडीशन स्टोइचियोमेट्री दे पारा पचार कीजिए कंडीशन condition for stoichiometry no awalana condition chekum da reactant should completely convert into the product convert into the products नो रिएक्टेंट पर मुकम्मल प्रोडक्ट तक कन्वर्ट कीजिए कहते दगा इक्वेशन तो गोरे दाल तमुरे सर 44 ग्राम रगला दाल ता 44 ग्राम रगला नो द अवलना कंडीशन चिकुम दा द स्टोइचियोमेट्री कंडीशन चिकुम शरायती आ फॉलो कवी द्वम पॉइंट्स नो साइड चेन रिएक्शन अकर्स नो साइड चेन रिएक्शंस अकर्स नो मुझे सरा दासे बनी चे छोरा मुझे सर रिएक्टेंट इस्तेमाल सरा एगा और बा प्रोडक्ट जोड़िए जी नो दे चे बाज रिएक्शन चे कला मुझे सर एंडोथर्मिकी या एक्सोथर्मिकी नो बाज रिएक्शन चे कला एक्सोथर्मिकी नो दी चे मुझे सरा चे छोरा मुझे रिएक्टेंट इस्तेमाल करे एगा और प्रोडक्ट न राजी या बाज एंडोथर्मिकी नो दी मकसद दादा चे छोरा रिएक्टेंट मुझे इस्तेमाल को एगा और बा प्रोडक्ट जोड़िए जी देना बा एक्स्ट्रा कंपोनेंट नो न जोड़िए यानी एक्स्ट्रा कंपोनेंट का चेहरे जोड़स नो दा बदे स्टोइचियोमेट्री कंडीशन न फॉलो करी सही ना ड्रीम पॉइंट्स लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ मास एंड लॉ ऑफ definite proportions
obey, should obey the stoichiometry. Now the condition na murad dada che law of conservation of mass. Law of conservation of mass che kumda che chora mujasara reactant istimal salaida che chora mujasara gram da reactant che igawari mujasara product ta. No the law of conservation of mass ta. law of conservation of mass da wai che chora reactant ta igawari ba product jodiri da sine che reactant muja zyati istimal kadi product muja sara kam raisi no da se kati anne kidi jaka law of conservation of mass che kumda da the stoichiometric condition follow kavi dwam point law of definite proportions. law of definite proportion na murad dada che reactant che chora etmo hissa akhiste एगा और प्रोडक्ट चे चोरा मुजसरा जोड़ेली एगा और तादाद चे एटमुना मुजसरा मौजूद है दास इने चे या जे मुजसरा तादाद चे रिएक्टेंट तादाद चे एटमुना ज़्यादा प्रोडक्ट चे कमी या प्रोडक्ट चे कमी रिएक्टेंट चे चुकुम द ज़्यादा दासे कतियन ने केड़ी कचेरी दासे मतलब द बचे दासे कंडीशन एराइस नो दा दे स्टोइचोमेट्रिक कंडीशन न फॉलो कभी नो दा चुकुम दा दे कंडीशन दा बल मोल मास स्टोइचोमेट्री relationship stoichiometry amounts stoichiometric amount na murad dada the amount of reactants obtained, the amount of product and reactant obtained from the balanced chemical equation is known as stoichiometric amounts. che mura the balanced chemical equation na che mura sara the reactant of the product miqdar mura sara barabari yani reactant the product barabari no this is study kaunta mura stoichiometric amount hota vela no stoichiometric amount che kumda da pa chalor tariko sara dre tariko sara bayan kiri stoichiometric amounts can be expressed by the three ways da mura sara pa dre tariko sara che kumda bayan ko no wala na che kumda mass relation mass relation dvam che kumda mass mole relation dream che kum point da mass volume relations उस मुझे मास रिलेशन डिस्कस को मास रिलेशन द अमाउंट ऑफ प्रोडक्ट्स the amount of product can be calculated from the amount of product can be calculated from the balanced chemical equation balanced chemical equations when the given mass of reactants are known. Then achu murada mass calculation achu murada
دینا مراد دا کچیری موږ سره د پراډکټ وال ماس موږ معلومه وایسو د پراډکټ وال ماس موږ سره معلومه وایسو کچیری موږ سره د بیلنس کیمیکل ایکویشن چې د ریاکټنټ وال ماس موږ ته معلومه کچیری موږ سره د پراډکټ ماس موږ معلومه وایسو کچیری موږ سره د ریاکټنټ مقدار موږ سره معلومه دا چې کوم دا لکه فار ایگزامپل موږ سره بیا دا ایگزامپل الو کاربن چې کوم دا کاربن پلس اکسیجن نو دا موږ سره دا 1 مول نه دا موږ سره 1 مول ده نو دا موږ سره برابر ده 12 ګرام دا موږ سره 32 ګرام ده نو موږ لا اف کنزرویشن اف ماس په بنیاد باندې موږ معلومه وایسو چې چوره ریاکټنټ ته هغه ورې به پراډکټ نو دې نه زیاتېږي نه کمیږي نو دې ته موږ ویلی سو ماس ریلیشن نو دې ته چې کوم دا د 44 ګرام برابر ده دا د موږ سره 1 مول ده دوم پوینټ چې کوم ده ماس مول ریلیشن ماس مول ریلیشن دغه مثال ده چې موږ سره د پراډکټ مقدار موږ معلومه وایسو چې کله موږ سره د بیلنس کیمیکل ایکویشن چې د ریاکټنټ مقدار موږ ته معلومي لکه فار ایگزامپل اوس دا ایگزامپل چې کوم دا دا کاربن ده دا موږ سره اکسیجن ده نو دینا مالیکیول جوړ شي کاربن ډای اکساید جوړ شي اوس دلته موږ سره 1 مول ده دلته موږ سره 1 مول ده یاد درې کا دلته موږ ولیکو 12 ګرام دلته موږ سره 32 ګرام نو دا دواړه چې کوم دا چې دا کله موږ جمع کو نو دا موږ سره راځي 44 ګرام څومره راځي 44 ګرام نو 44 ګرام چې کوم دا موږ ته پته ده چې کاربن ډای اکساید چې کوم دا 1 مول کاربن ډای اکساید چې کوم دا اده 44 ګرام برابر ده نو دینه دا پته ولګېدله چې ماس مول کلکولیشن په بیس باندې د سټوچیومټري رولز چې سټوچیومټري په ریلیشن بیس باندې موږ سره چې کله د بیلنس کیمیکل ایکویشن چې د ریاکټنټ مقدار موږ سره معلومي ماس چې موږ مول معلومه وایسو دریم پوینټ چې کوم دا ماس والیوم ریلیشن نو ماس والیوم ریلیشن ایکچولی چې کوم دا دا موږ سره ګیسیس چې استعمالیږي ولې چې موږ سره ګیسیس چې کوم دا هغه موږ سره والیوم موږ کاونټ کوایسو نو دی وجه نه دا هم دغسې مثال ده چې موږ سره د ریاکټنټ مقدار معلومي نو هغه موږ والیوم معلومه وایسو یو ایگزامپل سره ته بیان کوم N2 پلس 3H2 نو دا موږ سره چې کوم دا 2NH3 نو دې په بیس باندې موږ سره دا معلومه وایسي چې دا موږ سره چوره والیوم ده یعنی دې په طریقې سره موږ سره چې کله ریاکټنټ مقدار معلومي نو موږ سره د پراډکټ مقدار معلومه وایسو نو دا بیلنس کیمیکل ایکویشن چې نو دا د سټیچومټري کنډیشن دی نو دا د